खबरुनि जो सिलसिलो जारी आहे। ख़बर शामिल कंदासीं आवाज़ सिंध न्यूज़ चैनल जे रिपोर्टर मौजूद कराची मलिर मां रिपोर्ट नजीब अहमद खां हासिल कई। डिप्टी कमिश्नर मलिर जी हिदायत ते मुख्तियार स्पेशल मजिस्ट्रेट बिन कासिम सुहेल मामण जी गुलशन जदीद में मुनाफ़े खोरन खिलाफ़ कार्रवाई। खाधे पीते जी शयुनि जी वधीक अघनि जी शिकायत ते कार्रवाई। मुख़्तलिफ़ दुकाननि ते 1 लख रुपए जुर्मानो विधो ऐं सख़्ती सां वार्निंग कई त सरकारी अघ खां वधीक अघ ते अटो विकिरो कंदड़ दुकानदारनि ते सख़्त कार्रवाई ॾंड विधो वियो। दालियुनि ऐं ॿियूं ज़रूरी रोज़मर्रा जी शयूं महांगे अघ ते विकिरो कंदड़नि खे हिन जो ताउ ॾिनो त अगरि कोताही कंदड़नि ऐं ख़िलाफ़ वर्ज़ी जी सूरत में लाॻापियल दुकान सील कया वेंदा। ऑपरेशन दौरान पुलिस सां गॾु असिस्टेंट मुख्तियारकार ऐं ॿियो अमलो पिणु मौजूदु हो। मुख्तियारकार बिन कासिम स्पेशल मजिस्ट्रेट सुहेल मामण चयो त डिप्टी कमिश्नर सलीमुल्ला ओढो साहब जी सख़्ती सां हिदायत कई वई आहे त अवाम खे रिलीफ फराहम करण ऐं मार्केट सुपर स्टोरनि में सरकारी अघनि ते अमल खे यकीनी बनाइण जे लाइ अहिड़ियूं कार्रवायूं रोज़ाने जी बुनियाद ते जारी रखियूं वेंदियूं। हिन वधीक चयो त दुकानदारनि ऐं वापारनि खे हिदायत कई वई आहे त ॿीहर ख़िलाफ़ वर्ज़ी न कनि। ॿी सूरत में सख़्त कानूनी कार्रवाई कई वेंदी। मार्केटनि में क़ीमतनि जी निगरानी जे हवाले सां अवाम उन्हनि क़दमनि खे साराहियो ऐं हुकूमत खे अपील कई त उहो सिलसिलो जारी रखियो वञे त जीअं महांगाई जो भार घटिजे ऐं अवाम खे रिलीफ मिली सघे।